जय जोहार, जय छत्तीसगढ़। एला जानथो आप मन हा, तोर ऐसी तैसी कहो भैया, सुन ले भैया, अमलेश नागेश भैया। अउ अमलेश भैया, आज आए हूँ मैं रामेश्वर भैया के पास, बहुत बढ़िया, अच्छा लगिस हे। भैया हमेशा मोर घर जाथे, तो मैं आज भैया घर आया हूँ। बेहतरीन आदमी हरे भैया और बहुत दिल के बड़े आदमी हरे, दिल खुश होथे भैया साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी हमर टीम हावे पूरा, अभी होटल में हावे, सब तो कोई आते हैं। अब सब जन आते हैं, तब तक के लिए भी ब्रेक लेते हैं 2 मिनट के लिए, ताकि आप मतलब फिर बात बिंदिया तोरे चांद के टुकड़ा, भाए मोला तोर सुंदर मुखड़ा, आजा मोरे तीर मा सजनी। गोबर लिपाए अंगना तुलसी मैं लगाए हाँ, नौ बाती दिया दाई डेहरी तोर जलाए हाँ, अउ कहूँ नइये दाई तहीं मोर सहारा। सुआ उड़ाथे, बड़ मिले के आस लगाथे, ये पवन संदेशा लाथे, रह रह के मोला बलाथे, जी भर के तोला नहीं देखे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर चैनल हे माँ ही भगवान है। तो संगवारी हो, आप मन जानथो रामेश्वर पटेल भाई एकदम फैमिली कॉमेडी वीडियो और साथ ही साथ पारिवारिक सामाजिक वीडियो रथे, तो बिल्कुल एकर चैनल ला ज्यादा से ज्यादा लोग तक शेयर करो, सब्सक्राइब करो और लाइक के साथ साथ कमेंट जरूर करो कि आप मन ला वीडियो कैसे लगथे। तो संगवारी हो, मया बनाए रखो। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।